बाया रे बाया हे चापी दे कोन बोली भाबु रे चापी नउजु कोन ए खराब हो रे बाया पुट्टा फाटी जेरबो एते जोर पाटी गल होगी आ टिके स्लो रे को पुट्टाटा फाटी जियो अरे कोडे अनुजु रे सेडे कोन बोली भाबु तू मलई मलई सेइडे की मलई रे बो कुलिबी कुलिबी कुल्पी मलई अरे चंडाल बिला सेडा मलई नहीं अरे सेडा होची माइकल फोन माई पर फोन कहला माई पर फोन नाली आंबा अरे ता माने सेडा होची करलेस माउतु कड़कच माउदु कड़कच बोली क्यों कहू रे करलेस बोली कहनु गोटे काम करे सेडा पाटी के लगे की हल्लो करे हेलो ता मामुड़ी रखे जोड़ हो रे अरे तू धीरे कहले जोर के सुबिबो हेलो कोन हेलो हाड़ ना चमर बो हाड़ नहीं रे हाल बोली को नमस्कार कहा करे नाली आंबा नमस्कार कहा को तेरे भाषा शिखनु के तेते बोली क्यों कहू रे बो तुमको बोली कह नमस्कार अरे मते जदी नमस्कार करूछु एपटे बोली कि नमस्कार करी नमस्कार हेलानी आउडी के बोले नमस्कार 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 तो मा होड़ी जी चंडाल पिला नमस्कार करछु गाली क्यों करछु रे बो तेरे गाली गली की एबो नमस्कार तो मां भोनी के बोले गाली नहीं कोंडा तो नमस्कार कली तो मा भोनी समली एक कठे कली कोन भाई एक कठे लगल बोले खराब भाबुन खराब होइबी अच्छा भैया तते जगह को किए पठैला कहो मो बो मटई बेइला बेइला कोन बे कहिला बोली कहनु बेइला मो बहु मते कहिला बो मटई गे बेइला नाली आंबा के लेला को नाली आंबा भैया कोन नाली आंबा कहले कोन कान ठिया ठिया कर दोछु मो माई ना ना के कर नाली आंबा इठी तो माई पर ना बोले तो माई पर ना नाली आंबा की चंडाल पिला काने सभारे कहलु रे पिला ने सुन जदी जदी सुनिया बोले तते चाली चाली प्राण खाई देबे थुंपी देई नी थुंपी दऊ हरे नमस्कार कलु गाली कोन बाई गलु तो गाली गली की हां तो नमस्कार कले तो मा भोनी समली एक कठे ओहो एक कठे लगल खेड़ा बाबून खरा हबी तते सत कथा अच्छा तते जगह को की पठैला कह मो बहु मोटे बेइला बेइला कोन बे कहिला बोली कह पुओरे जासे गाने नाटौ जी देखिया को हां हां बली नी कहलु गुरु नी मुंड किन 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 पड़ेली आ हाथ काट रे बो नाली आंबा हाथ काट चूड़ा घसा ना तो प्रसाद अली सरियोनी छट जाउची सजौ हाथ काट बे हरि छी छनसंगटी दिके भैया तो बहु कहला परे ग्राम रे नाच लागिची देखिबा को जा तेनु करी तू आसीछु अच्छा जदी नाच देखि आसीछु तो बहु कोन तते पैसा पत्र देथियो टंकाडी सबु अरे चंडाल बिला टंकाडी रे चॉकलेट मध्ये आज काली होउनी टंकाडी रे एमदी कोन खाइलु किछ खाइले हां एटा बायटा सियाने बे की रे भाई भाई होजी तो फौडुआ चंडाल बिला नी हरे कौन रे जागो पान एपो पान खाइ चली कहले मु जानी नी काडी के मते देखौजु किछ खाइले तते न देखल टोकी जानो किछ खाइया तू तो बेसी जानजु रे आ गोटे काम करी लोक माने बसदी का ऊपर पड़िबो से साइड रे ने धीठ दे जा पकड़ पैसा ले इंटल पकड़ दे रे बुआ कोन करू खाड़ी छी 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 चंडाल एटा बायटा के रे भाई भाई होजी हरी पान छेपगुड़ा कहि दिया तरे खाउजु कि रे आ बाया बोली कहि ने कोन बोली कहि रे बोदते पैसा किन तल पकड़ देबे हां मो बो को जुपोडे पैसा किन तल पकड़ रे बोल कहि दे बुआ हां एहे एटा बायटा एहे छी पॉकेट रे कोन थुंपुजु रे से जागो ओरा पकड़ रखी घर न सुके गिरी पान आचार करी गिरी खाई ए जगह आचार एटा बायटा तो बोपाई द्वारे तो भाई रे तो मौसा रे तो पीसा रे तो मामू रे तो भौड़ी मां को किए भैया बारो चंडाल पिला कोन रे एक बडिया हुडी नउजु खाली भैया भैया कने कोजी मते तू भल लगी चंडाल हरी कोडा कहले खाली रिएक्शन हे जाउजु रबो
ହଉ ବାପ କଡ଼ି ନାଲି ମୁଁ କହିଲି ଠୁପି ଦେଇ ଏଡ଼େ ଖାଇଗଲେ ବାପ ହରି ଆଚ୍ଛା ପୂଜ ଖାଲି ଭୁଲ ଆଉ ଭଲ ହଉନି ଆଉ ଭଲ ହବନି ରେ ପୁଅ ମେଡିକାଲ ଗଲେ ହେଲେ ଭଲ ହଉନି ନା ରେ ପୁଅ ଖାଲି ପୂଜା କା ଭୁଲ ବୋଲେ ତ ଛେପଡା ଏତେ ତ ମାରା ତ ଫାଉଲ ଚଣ୍ଡାଳ ପିଲା ଏତେ କାଣ୍ଡରେ ବୋ ରିଆକ୍ସନ ହେଉଛୁ ଛୋଟ ପିଲାମାନେ କିଏ କହିଦେଲେ ବୋଲି ଏତେ ରାଗିଲେ ହବ କି ରେ ତୁ ଶୁଣି ମୋ ମାଗିରେ ଗଲେ ଗାଳି କରି ଦେବ ମତେ ଇନ୍ତି ତୁ ମାଇକିନା ତତେ ଗାଳି କରିବ କଣ ଭାଇ ରେ ମତେ ନାଟରେ ଇନ୍ତି ଡାକୁଥିଲ ବୋଲି ହରି ହେଲେ ଆଠଣାର ପାନ ଖାଇଦେଲୁ ନାଇଁ ଆଚ୍ଛା ଆଉ ଆଠେଣ୍ଡି କଣ ନେଲୁ ଆଉ ଗୋଟେ ଏଡ଼େ ମୋଟ ଏତେ ନମ୍ବା କାକୁଡି ନାଇଁ ରେ କଦଳୀ ଏଡ଼େ କଦଳୀ ଏଡ଼େ ମୋଟ ଅଛି ରେ ସେଟା ରିଟା ସେଇଟା ଏଡ଼େ ଏଡ଼େ ଓହୋ ଦେଶୀ ଆଳୁ ଖମ୍ବ ଆଳୁ ଚଣ୍ଡାଳ ପିଲା ଏଡେ ମୋଟ ଏତେ ନମ୍ବା ଆଉ କଣ ରେ ବୋ ଏଡ଼େ ମୋଟ ଏତେ ନମ୍ବାଟା ହଁ ଇନି ମାରିଲେ ଗାବୁଣ୍ଡି କୁଚୁ ମାରିଦେଲେ ଗୁବୁ କୁଚୁ ଲେମ୍ବୁ ସୋଡା ପିଇଲୁ ଛୋଡ଼ା ରେ ଛୋଡ଼ା କାର ଫୋନ ଆଇଲା ରେ ଏଇଠି କାର ଗୋଟେ ଅଛି ରେ ଏ ବେଗ ଉପରେ ଅଛି ରେ କାର ଏ ଚାର୍ଜର ଧରିକି ଆଇଛି ରେ କିଏ ଫୋନ କରୁଛି ଦେଖିଲୁ ଉଠା ରେ हल्लू हल्लू इचोला इचोला को हो किए रे नालियो टमाए रोड दे पठाओ जी मु रो कले नगदी रोल कले नगदी छोई पड़े कल नगदी देते नाले आंबा नकली अरे हेले एबे जो अधरात्र समय तो पा किए फोन करथिला मो माईबो तो माई को फोन करथिला अरे कोन असुविधा हिजी कि तम घरे तार काटुजी अरे कोनटा काटुजी पेट काटुजी अरे चंडा पिला पेट काटुजी बोली जदी जानिलु मेडिसिन दिए देगी आइलु ओछ खाइले भलो हबनी ओछ खाइले भलो होनी कोन करले भलो हरे मु नगला का भलो हरे को तेल न गले भलो होची केते मेडिसिन खाइले भलो होनी नाही नले तेल टिके घसी पळे आइलु चंडाला पिला नेकी हेतु लानी पळे आइली एबे पळे आइलु पेटडा काटुजी कोन करियो रे बसे छोई दियो गले खंची देई ओसे सोई पड़ दियो बाबे तू गले घसु काली आंबा काडरे बाली बोलता माम धीरो रे हरि हेले एडे मोटो एते नंबर सेडा कोन मारी देले एडे मोटो एते नंबर इनी मारी देले गाबुनी कुच्चू बुझिली लेम्बू सोडा पीलू छोड़ा रे लेम्बू सोडा पीली नेम्बू छोड़ा चापीली चंडाला बिला सोडा कइराल तो ताउनी अच्छा बापो तोर बहुत दिन हला कहीं देखा दर्शन मिलुनी मुआ गाड होची की कुआडे जाउचू गोटे पाट भाषा रे पुओ बड्ड शहर बोले महाराष्ट्र महाराष्ट्र माने मुंबई बड्ड साडे रे पुओ दिल्ली गिलिना रे बड्ड साडा दुबई गुगारे रे बड्ड साडा बड्ड सर के होचु बे अच्छा जो शहर को जाइथिलु से शहर नाडा कहि परु कर्नाटक रे पुओ माडुआडा गिरे तू तुआ माडुआ देइजु भाषा खराब कहउजु तुआ खड़ा कहउजु रे से शहर नाडा कोन कर्नाटक रे पुओ ओ कर्नाटक गिरे हां रे कर्नाटक अच्छा कर्नाटक तू जो गलु कर्नाटक रे तू की काम करथुलु मते कमाउछु की काम आसुनी आउ कोन पई जाइथिलु हीरो मुहिडे बेडुनी हां हीरो रे ला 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 ली ला Thank you all I want. Hold me until the end of time. चंडाला पिला एते स्पीड रे अंटा खराब होई जियो हरे म्यूजिक बंद हलानी तोर डांस बंद हुंदो काई आउ मोर नागिले छाड़ियोनी रे पुओ कोन नागिले छाड़ियोनी रे पुओ समाने बाजी जियोले छाड़ जियो बुझिलु चंडाला पिला म्यूजिक बंद हलानी डांस बंद करनिबो हीरो रे अच्छा तू हीरो जो सुंदर तो दूचु बिलुआ गात्रु हलाले दूचु एबे का बहाना गाट्रे ढिली आउ आउरी हीरो हीरो अच्छा को हीरो हितिलु गोविंदा हीरो
গোবিন্দা গোবিন্দা আরে গোবিন্দা বলি গোটে হিরো আছে না যে বাংলা গোড়া গোবিন্দা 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 এই আচ্ছা তো সাইড হিরো কিয়ে মো সাইড হিরো মন্থুনু আউনো চন্ডালা বিলা সাইড হিরো কিয়ে বলে মতে কହୁଛୁ মন্থুনু মন্থুনে যে কলা না মানে মন্থুন চক্রবর্তী ওহো মিথুন চক্রবর্তী মন্থুন চক্রবর্তী চক্রবর্তী বলি কেউ কହୁଛୁ বে আচ্ছা তো হিরোনি কিয়ে মোহন রাউ ছড়িয়া রায় পত্র ফগুড়া মার দিবি কিসে লাগি ভাষা ঠিক রে কহ নলে পত্র ফগুড়া মার দিবি কিসে খড়া গলি তো হিরোনি কে রে আউ ছড়িয়া রায় বিশ্ব সুন্দরী ঐশ্বরিয়া রায় আউ ছড়িয়া রায় আচ্ছা তো সাইড হিরোনি কে আইডলনি তো বউ উঠিকি রেডু মুঠে দেখুগি পিঠে কোঁ খোল দিয়ে রে চিহ্ন মতে পানি কাটি রে পুহ চন্ডালা বিলা সাইড হিরোনি কে বলে মু বহুলি কହୁଛୁ বে তো বনে যে কলা না মিটা তো বউ অজগি নে ফিল্ম গানি রে তো বউ অযোগ্য অজগি হিরো তা সহিত ফিল্ম করছি হ্যাঁ তবু কি রে হড়া হট বউ এই আচ্ছা খালি হিরো হইছে না কোন চলচ্চিত্র বাহার করছু কাচিড়ে কেতুড়ে তিনটা কোন কোন ইন্দোরা টু ঠম ঠম তিরিশি সালবালু খটটালা খমালু ধাইঙ্গলি ঢালা ছাড়িলি কান্নালা আঠিরে হরে ভাইয়া ও লাস্ট রে কোন কইলু ঢালা ছাড় দিলি কে না হুড়া রে এবে নয়া গরি কাচিড়ে পুও কো দিন এ তো হ্যাপি নিউ ইয়ার সেন্ট টু নহি আনা না হামবুড়ি আর হ্যাপি নিউ ইয়ার ও হ্যাপি নিউ ইয়ার হ্যাঁ হ্যাঁ ছেদিন নুয়া বর্ষ হ্যাঁ ছেদিন এ তো কম দিন লাগলা রে আরে হ্যাঁ ছেদিন সেদিন ফিল্মটা বাহার কলু নুয়া ফিল্মটা নে নুয়ারে পুও ভাল হইতিও সুপার হিট রে বকু পেই দিছি হ্যাঁ পান্ডাল কাটিড়ে পুও পান্ডালু খালি আরে পুও আরে পান্ডালু নাই রে সেটা প্যান্ডেল বলি কহ আরে পান্ডালু খালি এতে সুপার হিট হইছি আরে পুও আচ্ছা যদি হিরো হইছু ফিল্ম বাহার করথিবু কাচিড়ে পুও ফিল্ম র গীত জানথিবু ও চিড়ে পুও আচ্ছা ভাইয়া ও তো ফিল্ম র টাইটেল সং রা টিকে গাই পারিবু ছঙ্গ গীত গাই সঙ্গ নাই ম আর কিছু টাইটেল সং হ্যাঁ ছঙ্গ গীত গাই আচ্ছা তো ফিল্ম র নাটা কোন বাপ মোর ফিল্মর না হଉଛି ମୋ ଫିଲ୍ମର ନାଁ ହଉଛି ଯାଏ ମାଇବାକୁ ସିଏ ସମ୍ଭାଳ ଟେମ୍ପୁରେ ହଉଛି ବାଇଆ ଝୋଳ ଭାଇଆ ଭୋଳ ହଁ যা মাই পকু সিଏ সম্ভাଳ ଟେମ୍ପୁରେ ହଉଛି ବାଇଆ ଭୋଳ তো ফিল্ম র না ହାଡେ ପୁଅ সুপার হিট নাডা ସୁପର ହିଟରେ ପୁଅ ভাইয়া ଓ কাই সে ফিল্ম র যে ঢাল ছাড় দিলি কে না হুড়া রে টাইটেল সং রাগা ଛଙ୍ଗ ଗୀତ ଗାଇ গা ঢাଳ ଛାଡି ଡେଲି ରେ ଢାଳ ଛାଡି ଡେଲି କେନାଳ ଘୁଡାରେ ଢାଳ ଛାଡି ଡେଲି ଝାଡା ମୁଟା ଯାଇଥିଲି ଭାଲୁ ଗୋଡେଇଲା ଧାଇଁ ଆଇଲି ରେ ଢାଳ ଛାଡି ଡେଲି କେନାଳ ଘୁଡାରେ ଢାଳ ଛାଡି ଡେଲି ଗୁମ୍ବା ଗବ ଗୁମ୍ବା ଗବ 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 পত্র ফগুড়া মার দিবি পয়সা মাগু গীত গাবলি কହୁଛୁ মারিবিলি কହୁଛୁ চন্ডালা বিলা তোর গীত কি রে এইটা কি ভাল লাগলে গীত ঝাড় ছাড়ি দেলি কেনা হুড়া রে ঝাড়া দেই ভালু করিলা ধাই বলি লড়ে গীত গাইবে গীত ভাল লাগলে পুরি আইছু হ্যাঁ খাইছি এই তোতে খাইবা পুরি কথা কହୁনি আর কিছু আরে নীলাঞ্চল ধাম হ্যাঁ, হ্যাঁ। শ্রীক্ষেত্র ধাম যাইছু যাইছি রে মহাপুর দেখিছু ଦେଖିଛି কেতুডা চারটা মহাপুরু চারিটা হ্যাঁ রে হরি ও আমি গলে তিনিটা দেখুছু তু কিন চারটা দেখিলু ইনি কড়াই লম্বা ଗୋଟେ ଖମ୍ବୁଡି নাই ମୁହଁରେ ଗୋଟେ কি খম্বরে যে গৌড় খম্বুଡି সেটা গৌড় খম্ব নাই আর কিছু আরে সেটা হচ্ছে গরুড় স্তম্ভ হ্যাঁ সেইটা সে স্তম্ভকে ধরিলু ধইলি কোন দেখিলু তিনটা মহাপুরু সে তিনিটা মহাপুর কো প্রকার কলর ଗୋଟେ ପୁରା କଳା କିଟି ସୁନ୍ଦର নাই କଳାଟା কলাটা সে কি জানিছু কি রে ସେଇଟା কলার ঠাকুর জগতর নাথ জগন্নাথ ଜଗନ୍ନାଥ ମହାପୁରୁ আচ্ছা গোটিয়ে ଆଉ ଗୋଟେ ଧବୁଡା ধপুটা বলভদ্র ବଳଭଦ୍ର বড় ভদ্র নাই রে পুଅ, বলভদ্র বলি কহ। ହଁ ବଳଭଦ୍ର আচ্ছা গোটিয়ে ଆଉ ଗୋଟେ ହଳଦିଆଟା ଟାଠପଣା ରଙ୍ଗ কইলা থপনা রঙ গাই না গরুবে থপনা বলি কହୁଛୁ ଆଉ କିଛି ରେ ସେଇଟା আরে সেইটা হচ্ছে ওঠোটা ହଁ ସେଇଟା ଗଡେ সে কোন কହୁছি କିଛି କହୁନି ଢିର ବଇକିରି ପାଟି ଖାଲି ପାକୁ ପାକୁ କରୁଛି কোন পাই କଦଳୀ ଖାଇଏ মহাপুর কদଳୀ খাଉଛି কি রে ব ଆଉ ଲୋକମାନେ ପୂଜା করে ମହାପୁରୁ କଦଳୀ ଖାଉନି মহাপুর কদଳୀ খাইদিলা মন্দিরକୁ কিଏ নেই দেনে বুঝিলু শুনি এই যে কইলু কলা মহাপুর সে হচ্ছন্তি কলার ঠাকুর জগতর নাথ জগন্নাথ ଜଗନ୍ନାଥ ମହାପୁରୁ জগতর নাথ জগন্নাথଙ୍କର ଗୋଟେ ଭଜନ ଗାଇପାରିବୁ ପଇସା ଦେବୁ ନା আরে মু কোন পয়সা দেবি সুন্দর ভাবে যদি গীতটি গাইবু দেখে কেতে লোক বসছন্তি যা ভাগ্যরে যা আছে